हे, सड़क म धरना दे शुरू कर दिया, जेकर आवागमन बाधित हो गइस हे। नेशनल हाईवे रिंग रोड म पुलिस परिवार बैठे हुए हे, मतलब बैठे रहिस हे। मुंबई हावड़ा एनएच म 2 घंटा जाम करिस हे। ए दौरान पुलिस अउ पुलिस परिवार के बीच जम के झूमाझटकी होइस, जैसे आप मन वीडियो म देखत हा कि सैकड़ों के संख्या म पुलिस परिवार के सदस्य मन रोड म जाम कर दिहिन। बता दिन कि 2 घंटा जाम रहिस हे, ए बीच पुलिस से झूमाझटकी भी होइस। एवं बता दिन, रायपुर म बारिश चलत रहिस हे, बारिश के बीच इमन रिंग रोड म बैठे रहिस हे, ओला चक्का जाम कर दे रहिस हे। समझाइश के बाद भी पुलिस परिवार के सदस्य मन नहीं मानिन। ए बीच पुलिस अउ पुलिस परिवार के बीच झूमाझटकी होइस। पुलिस परिवार के सदस्य उज्जवल दीवान के जो गिरफ्तारी होए हे, ओकरे विरोध म इमन चक्का जाम करिन। तो एमे एक बड़का बात। हाँ, तो सारथी भाई, आप मन एक वहू खबर म नजर बनाए रहा। एक का मामला हे पूरा, मतलब छत्तीसगढ़ पुलिस परिवार सड़क म आना पड़िस, चक्का जाम बर उतरे ल पड़िस, का मामला हे? आप मन एला नजदीक से देखे हा, थोड़ा विस्तार से बताओ। सबसे बड़े बात एमे ये हे कि ये मन ला समर्थन दे बर भारतीय जनता पार्टी के किसान मोर्चा के उपाध्यक्ष गौरीशंकर श्रीवास गे रहिस हे। गौरीशंकर श्रीवास ह बोलत हे कि भाई, महिला अधिकारी के आए बगैर कोई महिला के गिरफ्तारी नहीं हो जा सके, ठीक है। लग महीना से भूपेश सरकार के खिलाफ बड़का बड़का आंदोलन होइस। अधिकृत धरना स्थल हे बूढ़ा तालाब में। यदि कोविड-19 के तीसरी लहर नहीं आतिस, तब भूपेश सरकार बड़ संकट में पड़ सकत रहिस हे। हजारों की संख्या में, सैकड़ों हजारों की संख्या में रोज बूढ़ा तालाब में माहौल रहिस हे भूपेश सरकार के खिलाफ। तो अइसने हे, ये कोविड-19 के जो तीसरा लहर हे, एकर चक्कर में भूपेश सरकार जरा डिफेंड होइस। पुलिस मन ये हवाला दे के, नया कोविड-19 पर जो गाइडलाइन आए हे, ओकर हवाला दे के वापस सबला घर भेजे में कामयाब हो गिस। लेकिन पुलिस परिवार के लोगन मन, जो भारतीय जनता पार्टी के मन जो दम नहीं दिखा पाइस, पहला और दूसरा लहर के दौरान वर्चुअल बैठक, ओमन वर्चुअल धरना प्रदर्शन कराए, तो पुलिस परिवार ला सैल्यूट करना चाहिए कि मांग ला लेके ओमन सड़क में, ना सिर्फ सड़क में ही, बल्कि सड़क ला जाम कर दिन। और दूसरा बड़का बात यह है कि इस खतरनाक दौर में जब फिर से घर में दुबके के जरूरत है, तब भारतीय जनता पार्टी के नेता गौरीशंकर श्रीवास वहां समर्थन दे बर गिस, ओकर बाकायदा गिरफ्तारी होइस, त ओहा, बाद में हम भेजे हन आप ला, ओमे सुने जा सकथे कि वो बोलत हे कि लोकतंत्र की हत्या हो रही है। तो भूपेश सरकार बर बड़ा संकट के दिन चलत हे। तीसरी लहर से निपटना भी भूपेश सरकार बर बड़का चुनौती। तो निश्चित तौर पर जो पुलिस परिवार हे, उमन अपन मांग ला लेके धरना म बैठिन, आज चक्का जाम करिन। तो अभी का पुलिस परिवार के सदस्य मन ला पुलिस ह गिरफ्तारी करे हे कि उमन ला वहीं से अपन अपन घर जाए ला हिदायत देते हुए छोड़ दिए हे? नवीन जी, आप बतौर संपादक ते जानथस, बतौर संपादक कि जब भी लॉ एंड ऑर्डर के स्थिति होथे, सड़क काबर कि सबके आए जाए बर होथे, तो ये तरह की स्थिति में हिरासत में ले जाथे, फिर नाम पता लिख के बाकायदा छोड़ दिए जाथे। तो ये मामला में भी यही होइस कि चूंकि सड़क में बैठ गए रहिन, तो सड़क में बैठे से दूसरा आम मन ला दिक्कत होथे, एकर सेती पुलिस परिवार के लोगन मन रहिस हे, और वैसे भी अभी धरना प्रदर्शन करे के अनुमति नहीं है, सिर्फ अंत्येष्टि और एक और कार्यक्रम, सिर्फ दो कार्यक्रमों की अनुमति है, ओमे भी 100 से संख्या कम होना चाहिए तब। तो ये हालत में बिल्कुल सड़क में ये तरह के प्रदर्शन नहीं होना रहिस हे, चाहे कतको भी बड़े मांग हो, लेकिन मांग करे गिस तो हिरासत में ले गिस, नाम पता दर्ज करे के बाद। तो जैसे इमन के एके मांग ला लेके जो आज विरोध करत रहिस हे, पुलिस परिवार के एक सदस्य बताए जात हे, उज्जवल दीवान के जो गिरफ्तारी हे, ओकरे विरोध में चक्का जाम करत रहिस हे। तो एकर का होइस, मतलब आश्वासन मिले हे सरकार कति ले कि अभी कुछ नहीं है, बस चलो जाओ अपने घर जाओ, यहाँ सील साइन करो, गिरफ्तारी दो, घर जाओ, कि उज्जवल दीवान ला लेके भी प्रशासन से पुलिस परिवार वाला मन के बात होइस? क्या हो सकत हे कि पुलिस परिवार वाला मन फिर, जैसे हमन देखत हन कि बिलासपुर में पाछू 10 दिन ले ओमन तिफरा में दारू भट्टी हटा लेके पुलिस परिवार एक पेड़ के नीचे बैठे हे, वइसने का राजधानी में भी एला लेके कुछ करही, जब तक उज्जवल दीवान जेन कहत हे ओमन सदस्य हे, तेकर गिरफ्तारी, मतलब छूटही नहीं तब तक? नवीन जी, ये जो भूपेश बघेल के सरकार है, वो 70 विधायकों के साथ सरकार बनाए है। तो 70 विधायकों के साथ सरकार बनाए है, तो कहीं ना कहीं सरकार में एक तरह के अहम के भाव है। बतौर प्रदेश अध्यक्ष भूपेश बघेल जतना कूल दिखाए, सबसे मिलाए जुलाए, तो बतौर मुख्यमंत्री अब वो कहीं भी, वो एआईसीसी की जिम्मेदारी के चलत भी कहीं ना कहीं आम लोगों से दिन ब दिन कटत जात है। आप मन जानत हव कि ओमन उत्तर प्रदेश में ओला पर्यवेक्षक बनाए गए है और देश के और भी बड़का बड़का मामला में ओकर राय लेथे, सोनिया गांधी, राहुल गांधी ओला बैठक में बुलाथे। त कहीं ना कहीं मुख्यमंत्री भूपेश बघेल छत्तीसगढ़ से थोड़ा थोड़ा कटत जात हे, भारी बहुमत के सरकार हे, त जतना भी बड़े विरोध प्रदर्शन हो जाए, सबसे पहली कलेक्टर और एसपी के लेवल में वो देखे जात हे। सरकार मोटे तौर पर दूरिहा बरत हे ए तरह से आंदोलन वगैरह से। बयान भले आ जाथे सरकार के तरफ से, लेकिन मोटा तौर पर देखे जाए तो आंदोलन से लगभग सरकार ला कोनो फर्क नहीं पड़त हे। हाल के एक महीना के यदि उदाहरण देखें। आप मन कहा, सारथी भाई, कि कोविड के गाइडलाइन ला देखत हुए भी मन ला समझाइश देहे गइस, मगर यही कोविड के गाइडलाइन हमला बेमेतरा म भी देखे ल मिलिस, जहाँ पुलिस प्रशासन अउ आला अधिकारी के सामने सैकड़ों ग्रामीण इकट्ठा होइस, जेकर हम आगू चल के बात करबो। आप मन एक खबर म नजर बनाए रखिहा, फिर आप मन से एक खबर म अपडेट लेबो। अभी आप मन से लेवत हन इजाजत।